रूम में रहे के मनो ना करे, बढ़ जाई तो पुलिस वाला धरे। रूम में रहे के मनो ना करे, बढ़ जाई तो पुलिस वाला धरे हो। मन करे कि निकल के हम घूमती बहारवा रे, मन करे कि निकल के हम घूमती बहारवा में। लागल बा फिर से लॉकडाउन बॉम्बे शहरवा में, लागी का फिर से लॉकडाउन पूरा शहरवा में। लागल बा फिर से लॉकडाउन बॉम्बे शहरवा में। रूम में रहे के मनो ना करे, बढ़ जाई तो पुलिस वाला धरे। रूम में रहे के मनो ना करे, बढ़ जाई तो पुलिस वाला धरे हो। ऐसन मन करे निकल के हम घूमती बहारवा रे, ऐसन मन करे निकल के हम घूमती बहारवा रे। लागल बा फिर से लॉकडाउन बॉम्बे शहरवा में, लागी का फिर से लॉकडाउन पूरा शहरवा में। लागल बा फिर से लॉकडाउन बॉम्बे शहरवा में। रहले सैया वीडियो कॉलिंग बतियाई में, जाते जाते फोन रखिया एने से धराई में। कहले रहले सैया वीडियो कॉलिंग बतियाई में, जाते जाते फोन रखिया एने से धराई में। ऐसन मन करे कि रहती हम उनके नियारवा रे। लागल बा फिर से लॉकडाउन बॉम्बे शहरवा में, लागी का फिर से लॉकडाउन पूरा शहरवा में। लागी का फिर से लॉकडाउन पूरा शहरवा में। राइटर इंद्रजीत दागे के समझाई, आज ले बिटुआ सुनील के ना बुझाई। राइटर इंद्रजीत दागे के समझाई, आज ले बिटुआ सुनील के ना बुझाई। विकास कैसे खोजत रह गईले घरवा रे। लागल बा फिर से लॉकडाउन बॉम्बे शहरवा में, लागी का फिर से लॉकडाउन पूरा शहरवा में। लागल बा फिर से लॉकडाउन बॉम्बे शहरवा में।